हाँ जब से कि संगही नचनियों सुतावेला। थोड़ा सा नोट बढ़ाना लिहा बड़ा खटकत है थोड़ा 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 सा बढ़ा। हाँ कि हो कि सखी सखिया सखी सखी जननी की सैया गवैया हवे। सखी जननी की सैया गवैया हवे। फुहर पतर गीत गावेला। सखी जननी की सैया गवैया हवे। फुहर पतर गीत गावेला। छछन करे जा मोरा देखनी हाँ जब से। छछन करे जा मोरा देखनी हाँ जब से। संगही नचनी यो सुतावेला। ओ फुहर पतर गीत गावेला। औरतिया कहा तरी ना जाने कैसन मुनकर सरकिल समाज बा। दारू पी के गावस कहस असही रिवाज बा। मामा जी संतोष सुरीला। अच्छा संतोष मामा जी आदर्श गायत्री बाबा के शिष्य। ओहो आशीर्वाद की कामना रही। और एगो कलाकार के तरफ से अगर पैसा मिल जाला तो लागेला कि कलाकार के जीवन धन्य हो जाला। ना जाने कैसन मुनकर सरकिल समाज बा। दारू पी के गावस कहस असही रिवाज बा। ना जाने कैसन उनकर सरकिल समाज बा। दारू पी के गावस कहस असही रिवाज बा। लेकिन गोलू भैया माना जब करी ले तो कहले कि छोड़ दे। माना जब करी ले तो कहले कि छोड़ दे। हर बेरी बेरी धम की देखावेले। कैसो कैसो जिया मोरा हरे रहेला छछन के। कि कबो ना करे जा से लगावेले। ये स्टाइल फतेह नारायण भैया के है। ये स्टाइल अच्छा अच्छा कॉपी करते हैं वाह। और कि ना जाने कैसन उनकर सरकिल समाज बा। दारू पी के गावस कहस असही रिवाज बा। माना जब करी ले तो कहले कि छोड़ दे। माना जब करी ले तो कहले कि छोड़ दे। बेरी बेरी धमकी देखावेले।
कैसो कैसो जिया मोरा रहेला छछन के कैसो कैसो जिया मोरा रहेला छछन के कि कबो न करे जा से लगावेले कि फुहर पतर गीत गावेले सखी जननी सैया गवैया हवे सखी जननी की सैया गवैया हवे फुहर पतर गीत गावेले ओ फुहर पतर गीत गावेले ओ फुहर पतर गीत गावेले ओ फुहर पतर गीत गावेले। धन्यवाद के पात्र बानी रौरा और कुछ कहा एक लाइन एगो हम गाना गोलू भैया खातिर गाए कि हम बड़े थे मासूम बेलिहाज बन गए मैं भी बैठ कर गाऊंगा कि हम बड़े थे मासूम क्या हम लोगों के लिए तो सवाल बन गए हम लोगों के लिए तो सवाल बन गए। संजीत भैया संजीत भैया जादूगर कि धोखेबाजों में रह के कि धोखेबाजों में रह के धोखेबाज बन गए कि धोखेबाजों में रह के धोखेबाज बन गए धोखेबाजों में रह के धोखेबाज बन गए। हम बड़े थे मासूम बेलिहाज बन गए हम बड़े थे मासूम बेलिहाज बन गए। चलिए कि धोखेबाजों में रह के धोखेबाज बन गए धोखेबाजों में रह के धोखेबाज बन गए कि धोखेबाजों में रह के धोखेबाज बन गए। थैंक यू सो मच निर्मला यादव जी हैं यहाँ के आप बहुत बहुत धन्यवाद थैंक यू हमारे बबुआ भी और तने बैठ जाए के अच्छा लास्ट कर दिए।